नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आप मन देखत हो आपके अपन चैनल सीजी नरेश। और संगवारी हो, बिकट दिन बाद मैं एक नवा वीडियो लेके आत हूँ, जेमा एक खास मेहमान है। खास मेहमान ऐसे है कि आप मन ला अपन आवाज के जादू से वो ह सराबोर करथे, अपन नवा नवा गीत संगीत से वो ह आप ला मंत्रमुग्ध करथे। और ओकर एक गाना जो है बहुत पहली बहुत ज्यादा वायरल रहिस हे, आप मन अभी भी ओला सुने जाथे, लेकिन वो एक समय में बहुत ज्यादा वायरल हो रहिस हवय। वो गाना के नाम है का जादू डारे। तो आप मन ला बहुत झन ला दिमाग में क्लिक कर दे होही कि कौन सा सिंगर के मैं बात करत हूँ। कोरबा क्षेत्र के रहवैया हरय और ये आज हमर चैनल में आए हे पहली बार, तो ओखर हमन स्वागत करबो। साथे साथ एक अवैया पिक्चर है जेमा ओखर गाना ला ले गे हवय और वो अभी यूट्यूब में अउ ट्रेंडिंग में है। तो चलो ओखर से हमन गोठ बात करथन, हमर नवा मेहमान जेखर नाम है ज्योति कंवर। मोरे जान बर काजल लगाहूं जी, होठ के लाली जी, पाउडर लगाहूं मोरे जान बर। का जादू डारे, हाय हाय डारे, मोला डारे रे, मन मा समा गे मन बसिया रे मोर। तो स्वागत करथन हमर चैनल सीजी नरेश मा। जी मैम, आप मन के बहुत बहुत स्वागत है। जितना भी आपके चैनल के माध्यम से देखत हे हमन ला, वो सबो झन ला जय जोहार हे। कैसे लिखे रहे हो, आप मन लिखे हो, कौन लिखे, एकर बारे में थोड़ा हमला बताते हो। और ये गाना ल गाते गाते आप मन ला कभी लगिस कि गाना इतना ज्यादा लोगन पसंद करही, का ऐसे खासियत अगर कुछ आप ला वो समय याद रहिस होही? इतना वो नहीं रहिस हे अंदाजा कि इतना हिट हो जाही गाना करके, और फिल्म में आ जाही करके तो सोचे भी नहीं रहे। जी, जी। हाँ, एकर बर तो आप ला बहुत बहुत बधाई हो, काबर कि फिल्म में गाना हा आवत हे। गाना जब लिखथव आप मन हा, तो का का सोचथव, कैसे दर्शक मन ला पसंद है, कौन से ऐसे लिरिक्स होना चाहिए जेकर से लोगन के दिमाग में क्लिक करे कि ये गाना ला बार बार ओमन गुनगुनावय, कैसे टाइप के सोचथव आप? गाना तो बस दिल से निकल जाथे, ओला लिख देथन। फिर भी एक सोच रहिथे ना कि दर्शक मन ला ये समय में, ये सिचुएशन में ऐसे टाइप के पसंद रहिथे, लड़का लड़की मन आजकल सुनथे तो वो मन ला भी उखर लिए ट्रेंडिंग वाला। जनता मन ला भी सोच के बनाए ले पड़थे थोड़ा बहुत, तो मन ला भी ख्याल रखते हुए मन के। त ये गाना के जैसे बोल है का जादू डारे, तो दिमाग में का रहिस हे, वाकई में गाना तो जादू डाल दे हवय। एकर बारे में थोड़ा और कुछ राज के बात अगर कोई होही। ऐसे तो कुछ नहीं रहिस हे, अब पता नहीं भगवान की इच्छा से लिख डारे हों। माँ सरस्वती के वास के। हाँ, माँ के दया से, हाँ। जी। अच्छा, आप मन के रहना कौन गांव में होथे और घर परिवार के अगर बात करी, पढ़ाई लिखाई के बात करी तो कैसना हा आपके? गांव औराई है, कोरबा के पास। जी। और शिक्षा के तो पढ़ाई तो नहीं करे हूँ, जी। लेकिन संगीत करे हूँ 3-4 साल। जी। हाँ। अच्छा, आप मन कहाथो कि पढ़ाई नहीं करे हैं, तो पढ़ाई नहीं करे के का जो तकलीफ होथे, एक पढ़ना नहीं पढ़ना, माता पिता मन तो कहिथे कि बेटा पढ़ो लिखो ऐसे करके, है ना, तो एकर से का का आप फेस करे हो, कुछ बताना चाहोगे? घर के जिम्मेदारी भी, पिताजी जो है बचपन में ही खत्म हो गए हैं। जी। तो जिम्मेदारी भाई बहिनी के सबके ऊपर में आ गई। तो एक तो टैलेंट दे रहिस हे भगवान जी, जी। तो वोही ला लेते हुए आगे बढ़ेन। तो घर परिवार में कतेक झन हवय? घर में मम्मी है, भैया है, दीदी है, जी। और चाचा चाची। नहीं, मैं सबले छोटे हूँ। अच्छा। तो घर परिवार के जो जिम्मेदारी है, एक सिंगर होए के नाते थोड़ा बहुत अगर, हाँ, कुछ मिल सके तो फिर ओकर से परिवार चला ही है। हाँ, हाँ, यही रहिस हे। जी। और मतलब ये टैलेंट रहिस तो थोड़ा जिम्मेदारी मोर ऊपर ज्यादा आ गे रहिस हे। हाँ। अच्छा, अभी तक के आप मन के कतना गाना आ चुके हैं और ये तो का जादू ज्यादा, बहुत ज्यादा चले है, सबसे ज्यादा यही चलने वाला गाना हरे कि एकर अलावा भी अउ कौन सा गाना है? अउ चलत हे अभी एल्बम। अच्छा, जो नया आवा जाथे। हाँ। एक आध तो अभी फिलहाल के गाना कौन सा है? अभी तो ट्रेंडिंग में शायद मोर जान बर चलत हे अभी। अच्छा। गुलाब के फूल चलत हे। तो वो गाना ला भी दर्शक मन के लिए दो लाइन अगर गुनगुनाना चाहो तो। मोरे जान बर काजल लगाहूं जी, होठ के लाली जी, पाउडर लगाहूं मोरे जान बर, मोरे जान बर झुमका पहिरहूं जी, नाक के नथनी जी, टिकली लगाहूं मोरे जान बर। क्या बात, क्या बात। तो संगवारी हो, अइसनहा सुग्घर सुग्घर गीत के आवाज के जो धनी हे ज्योति कंवर जी, एकर बारे में फिर से मैं एक बार कहना चाहूँ कि आप मन का विचार रखथव और एकर जो अतना मेहनत हे, अथक मेहनत जो हे अभी तक के, गाना गावत जात हे, अभी पिक्चर मन में भी ओकर गाना मन आत जात हे, तो एकर बर आप मन सुग्घर सुग्घर कमेंट लिखव और साथे साथ ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा वायरल करव। और कभी अगर कार्यक्रम भी आप मन करथव ना, हाँ, तो कार्यक्रम भी ये मन ह देथे, तो आप मन भी अगर कांटेक्ट करना चाहो तो बिल्कुल हमन कांटेक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्स में दे देथन, आप मन संपर्क भी कर सकत हव। और हमन जानना चाहबो जो अवइया आपके जो फिल्म हे, तो ओखर बारे में कैसे आप ला मिलिस हे और जो ये प्रोडक्शन हाउस हे, सुंदरानी प्रोडक्शन हाउस, वो कैसे गाना ला फिल्म बर चुनिस हवय, ओकर बारे में बताते। ये तो दादा के, मोहन दादा के मेहरबानी हे। ओला बस एक बार ही बोले रहे, रिक्वेस्ट करे रहे, "दादा, हमर गाना ला पिक्चर में लेतो," करके, मतलब मोला एक चांस देतो करके बोले रहे दादा ला। जी। तो मोर गाना ला ही उठा के पिक्चर में डाल दिस। जी। हाँ, तो ये ओकरे वजह से सब। जी। एक सिंगर के सपना होथे कि पिक्चर में भी ओकर गाना आए, तो कहीं ना कहीं आपके एक सपना पूरा होए। हाँ, सपना रहिस, लेकिन यकीन मतलब नहीं होथे कि ये सपना कभी यकीन नहीं होय, लेकिन जब हो जाथे पूरा तब लगथे कि हाँ। हाँ, यकीन ही नहीं होथे। जी। हाँ, बहुत खुशी होथे, बहुत ज्यादा। अउ छत्तीसगढ़ के दर्शक मन बर कइसना कइसना गीत लाने वाला हो, अवइया कोई गीत हे जेकर बारे में आप बताना चाहो, कोई राज खोलना चाहो कि हाँ ये गीत? नहीं, अभी तो उतना वो नहीं हे। तैयारी करत हे। हाँ, तैयारी हे। जी। अब कुछ दिन में लाए के कोशिश करबो अच्छा अच्छा गीत जनता मन के सामने में। जी। हाँ। आप जो हमर दर्शक हे देखत हे, ओमन ला कुछ संदेश आप मन देना चाहत हो, जो अगर नवा सिंगर मन जो आना चाहत हे, आप मन ला देख के सुन के, और भी सिंगर हे ओमन ला देख सुन के, उनकर बारे में कोई का सजेशन देना चाहो सर बात? हाँ, अब जेमन ला आगे बढ़ना रहथे तो सबसे पहली तो मेहनत जरूरी हे, जी। है ना? जी। दिन रात मेहनत करे तो भगवान जी की कृपा होथे, माता रानी के, तो ये मुकाम तो मिल ही जाथे। जी, जी। अच्छा, सिंगर मन के एक चीज और रहिथे, हमन बड़े-बड़े जो बॉलीवुड के सिंगर हे, ओमन ला सुनथन कि कतको झन कहिथे कि अब गला ला बढ़िया रखे बर एला नहीं खाना हे, एला खाना हे, ऐसे परहेज करना, वैसे कुछ। तो आप मन का कैसे करथव? गला खराब झन होय, ऐसा रखे। मैं परहेज नहीं करूँ। जी। हाँ, सब चीज, खट्टा, दही वही सब। सब चलथे। सब, अचार अचार सब खा लो। क्या बात है। हाँ। तो ऐसे कुछ ज्यादा नहीं रहे, अगर बहुत ज्यादा आप ला करना होथे तो फिर कुछ कुछ चीजें रहिथे, अगर शरीर के हिसाब से है, अगर सूट नहीं करत हे तो फिर ओला इग्नोर करना है। तो संगवारी हो, ये रहिस हमर साथ में ज्योति कंवर जी, जेकर से हमन बहुत सारा गोठ बात करे हन, और कोई बात अगर छूट गई हो तो आप मन कमेंट के माध्यम से बता दो। अगले वीडियो में हमन जब अउ मिलबो मैम से, तो फिर गोठ बात अउ जो बात है, जो सवाल है, तेला एकर तक पूछे के कोशिश करबो। तो अभी के लिए बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन समय दे ओकर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद।